चलावे नाला टाटा दा बिजी के डेके नाल तो बाजार गडी चेतन कोणी उयरा दादा भय आले जाना मदीसो गाडी चेतन कोण मदा दादा उयर किना आयो बाबा अरे नी उयरा रसिया मुझको video insan namanya jalan jalan काय सभा करा को गाडी चेतन कोण दादा उयर खालीन आयो बाबा अरे नी उयरा रासिया तू मुचुकु मुच आखरा आयो बाबा आराने उयरा रसिया तो मुझको बूट आखड़ा
असं